चलिए, बोटिंग चलाए बर सीख चुके हैं। अभी हमन एक्सीडेंट होने वाला रहे। कैसा लग रहा है तेरे को फर्स्ट एक्सपीरियंस? ये देख सकते हो, हमन झूलत हन झूला। कैसे लागथे, कैसे लागथे बता, सीजी में बता। हाँ, मोला अब्बड़, अब्बड़। तोला अब्बड़ का लग? बोल ना रे। तो संगवारी हो, सीजी बोल नहीं सकत हे, बेचारी कोशिश करत, बाकी नहीं। हम लोग उतना ज्यादा मजा। एकर सेती हम दोनों झन बसान संगवारी हो, बहुत ही ज्यादा एंजॉय करबो अभी। और करबो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त मोर यूट्यूब चैनल हेमा के सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आज बहुत ही अच्छा मौसम बने हुए है हमर घर साइड। तो चलो आप मन ला मैं दिखा, संगवारी हो देख सकते हो एकदम सुंदर मौसम है संगवारी हो, देखो कितना अच्छा लगत है, मस्त। तो संगवारी हो, मैं हा आज मोर फ्रेंड साथ, मतलब मोर सहेली साथ, आप मन थंबनेल ला देख के जाने डरे हो है ना कि मैं हा, लेकिन आप मन ला ये नहीं पता होही कि मैं कहाँ हूँ है ना, कहाँ जात हूँ करके, तो आप मन ला बताहूँ। संगवारी हो, मैं हो गई हूँ रेडी, ज़्यादा कुछ तो रेडी नहीं हूँ, सिंपल से ही हूँ संगवारी हो। तो चलो आप मन ला चलते दिखाता हूँ आगे नजारा। संगवारी हो देख सकते हो मैं आ हूँ गार्डन और ये दीदी है मोर सहेली। हाय। जय जोहार बोलना। जय जोहार। तो संगवारी हो, संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आए हन एनर्जी पार्क, हमर रायपुर के सबसे फेमस पार्क बोल सकते हैं। हाँ। तो देखो संगवारी हो, रुको आप मन ला बैक से दिखो। मतलब राम मंदिर टाइप बना है। Tiger, tiger. कहाँ है टाइगर? देख सकते हो संगवारी, हमर रायपुर के टाइगर मन। टाइगर। रुको, मैं आप मन ला जूम करके नहीं, पास से जाके दिखाता हूँ। तो संगवारी, हमन अब्बड़ देर में, मतलब बहुत टाइम बाद आ हन, तो फुल एंजॉय करत हन। तो आप मन लास्ट तक बने रहो हमर ब्लॉग में। तो ये देख सकते हो कितना अच्छा तरीका से मूर्ति बनाई गई है हिरन हिरन के, पर मुँह ले पानी निकलत हे। देखो, देखो। मुंह से ही निकल रहा है ना। तो टाइगर, देख सकते हो, देख हाथ रही से टाइगर। बब्बर शेर, बब्बर शेर। भाग रहा है। देखो यहाँ के नज़ारा कुछ इस टाइप से ही। आज ज़्यादा झन नहीं है, काबर कि हमन बहुत ज़्यादा लेट आए। और क्योंकि हम एंजॉय भी कर रहे हैं। फुल एंजॉय करत हन। हम लोग उतना ज्यादा मजा। एकर सेती हम दोनों झन बसान संगवारी हो, बहुत ही ज्यादा एंजॉय करबो अभी। और करबो। मोटा सीजी। तो संगवारी हो, ए हरे मोर सहेली, जेला मैं सीजी बोले सिखात हूँ, है ना? हाँ। कैसा लगता है तेरे को? कैसा लगता है मतलब? बोलने में थोड़ा अच्छा लगता है, बस मेरे टोन में सूट नहीं करता है मेरा जो आवाज है। मन झूला लगे हुए बच्चा मन बर। इस साइड वो चलत हे टॉम एंड जेरी, है टॉम एंड जेरी। तो चलो संगवारी, चलथन, दिखाथन झूला उला झूलबो, फुल एंजॉय करबो। तो आप मन वीडियो लास्ट तक जरूर देखो, बहुत ही अच्छा होने वाला है। अरे हो, ये पूरा एकदम ज्यादा एक्साइटेड है ये झूला झूले बर। चलो देखथन अकेला झूल पाथे कि नहीं। बस रे, बस, बस, ताकत ही नहीं है मतलब तेरे। बस, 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 बस। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन, एती बर पूरा झूला उला लगे हुए हैं, देखो। और पूरा मतलब इंसाने मन नहीं है ज़्यादातर, काबर कि हमन बहुत लेट कर दिया ना आए में। देख सकते हो, अति साइड झूलत हे, मैं भी झूलल जात। ये देख सकते हो, हमन झूलत हन झूला। कैसे लागथे, कैसे लागथे बता, सीजी में बता। हाँ, मोला अब्बड़, अब्बड़। तोला अब्बड़ का लग? बोल ना रे। तो संगवारी हो, सीजी बोल नहीं सकत हे, बेचारी कोशिश करत, बाकी नहीं बोल। कोशिश कर रही हूँ, तेरे नेक्स्ट ब्लॉग में बोलूँ। गंदी नहीं दिखना चाहती। तो संगवारी हो, देख सकते हो, एती बर होवत हे बोटिंग। ये बोटिंग साइड, मतलब बोटिंग वाला एरिया हरे। नहीं, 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 डर लगता है भाई मेरे को। हमन करत हन बोटिंग, देख सकते हो आप मन ह। कैसे लगत हे तोला पहली बार बोटिंग? डर लग रहा है। तो देख सकते हो एकर हैंडल ला। बहुत जल्दी जा रहा है। अरे हाँ। संगवारी हो, देख सकते हो, इसी पैडल मारे लगथे। और एती बर देखो कतना झन गे हे। ऐसा राउंड घूमते हैं, ऐसा। ऐसा घूमेंगे ना। धीरे धीरे जाएंगे ना, धीरे धीरे। अरे उधर ऐसे जाएंगे ना। तो ऐसा करके जाएंगे ना, देखो हम कैसे घूम रहे हैं। चलो ठीक है। चलिए, बोटिंग चलाए बर सीख चुके हैं। अभी हमन एक्सीडेंट होने वाला रहे हन। तो उसको तो वो रिकॉर्ड नहीं किया यार। मैं देखत हव ना संगवारी, ओकरे मन सन टकरा गे रहे ना। देखो पीछू ला मस्त चलत पानी ह। एक राउंड मारबो, फिर ओकर बाद चलथन। अरे वे नाव ह अपने अपन डोलल लगत हे, देख सकथो आप मन। ओकर लाइफ जैकेट भी हे। वाह यार, क्या मौसम है संगवारी हो, देख सकथो ऐसी बोटिंग करत हन। ठीक है, सीधा तो जाता ही नहीं है ये। देख के सोना, सब तेरे ऊपर है। ए, मेरे ऊपर ही। हम नहीं जानते, मरने वाले हम लोग। ये पैदल रखी है मैंने। उधर, उधर कर, उधर कर। किधर करना है? किधर जाना है आपको? इधर ऐसे जाएंगे ना। हाँ, तो फिर इसको इधर घुमाना पड़ेगा, इसको ऐसे सीधा। देख के टक्कर होने वाला है यार। नहीं, नहीं होगा, नहीं होगा। इधर ही। अरे फाइनली हमन जहाँ, मतलब एक राउंड लगा ले हन, देख सकथो आप मन, टापू जैसे हवे। हाँ, इस साइड। तो फाइनली हमन पहुँचने वाला हन, देख सकथो इतना मेहनत के बाद। कैसा लग रहा है तेरे को फर्स्ट एक्सपीरियंस? एकदम मरे मरे टाइप चला। इतना ज्यादा पागल लग रहा है। इधर, इधर जाना है। कहाँ बस लगा? तो बोले जल्दी जल्दी कर करके, तो यहाँ बस वो है ना रे, लद्दी टाइप होगा। क्योंकि ये है ना। जहाँ पास ये पत्ता दिखा, वो वहीं पास रहता है। देख, इधर कर जल्दी। अब देख बहन, बीच जब रन का उसको हम लोग बैठाते, कंफर्टेबल भी नहीं रहते, प्लस ज्यादा आदमी नहीं थे। हम लोग बाद में कर पाते। प्लस उसका 50 रुपया अलग से उन लोग को देना पड़ता है, जबरन टाइप का। हाँ, जबकि वो तो एंजॉय करेगा। तो बहन, बैठने में क्या है उसको? ये भी नहीं सोच रहा है ना कि लड़की लोग पहली बार जा रहे होंगे तभी ऐसा कर रहे हैं। वो बहुत दुख के साथ बोले लगा था कि हम ना उतरने वाला है, पर मजा आ गया। जाए के मन रहिस, बट हम बहुत लेट हन करके नहीं जा पाए हन, पर बंद हो चुके हैं। लास्ट टाइम क्या हम देख सकते हो, लाइट वाइट भी जल गई। तो संगवारी, मोर वीडियो यहीं तक है, मिलथन नेक्स्ट वीडियो में।